श्रीलक्ष्मी नारायणाष्टोत्तरशतनामस्तोत्रम् श्रीर्विष्णुः कमला शारगङ्गीलक्ष्मीर्वैकुण्ठनायक पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत र्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी परदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरदवंशी लोकमाता मुरान्तक भक्तप्रिया गालवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दन वरलक्ष्मी जगन्नाथ नित्या सत्यव्रतो गौरी शौरी कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केश पद्महस्ता त्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तापनमालि क्षमानघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया कंसविदारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा सु मुचुकुन्दवरप्रद सुमुखीमुचुकुन्दवरप्रदा माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपि वासवानुज सरस्वती स्वर्णगभो गायत्री गोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ता भीष्टप्रदा गुरु स्तोत्र स्तोत्रकार सुकुमारि सवर्णक मानि मन्दरधरो सावित्री जन्म भर्जत मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठ पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः आर्गविशेष पर्यङ्को विशालाक्षी स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता भक्तप्रिया गानवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवीदेवकी पुत्रो रुक्मिणी वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हलायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तावनमालिक्षमा नघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वविदारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धि च माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपे वासवानुजा सरस्वती स्वर्णगर्भो ग गायत्री भोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरु स्तोत्रक्रिया स्तोत्रकार सुपुमारिसवर्णक मानि मन्दरधरो सावित्री जन्म मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनियोगवल्लभ जयप्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायक पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्यतनयाच्युत इन्दिरा आर्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता पुरान्तक भक्तप्रिया गालवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवि देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दन वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हरायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरी कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि पद्महस्ता त्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा वर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तापनमालि क्षमानघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदा वेदवेद्याद्धिजा माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनि पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा वासवानुज सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञ भोक्ता भक्ता भीष्टप्रदा गुरु स्तोत्र क्रिया स्तोत्रकाल सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म भर्जत मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मी वैकुण्ठ पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः हार्गविशेष पर्यङ्को विशालाक्षी च स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता मुरान्तक भक्तप्रिया दानवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हरायुह नित्या सत्यव्रतो गौरी शौरि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केशः पद्महस्तात्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा वर्णानिरीश्वर सती पीताम्बरः शान्तापनमालीक्षमा नघ जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वविदारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धि च माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपे सवानुज सरस्वती स्वर्णगर्भो भो गायत्री भोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरु स्तोत्रक्रिया स्तोत्रकार सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनियोगवल्लभ जयप्रदा जय चल रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायक पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्यतनयाच्युत इन्दिरा पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता मुरान्तक भक्तवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दन वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हरायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केशः पद्महस्तात्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा वर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तापनमालि क्षमा न जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धिजा माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपि वासवानुज सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रिया यज्ञरूपा यज्ञ भोक्ता गुरु स्तोत्र क्रिया सुकुमानि सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म भर्जत मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कल रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शारगङ्गी लक्ष्मी पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्यतनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः आर्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता पुरान्तक भक्तप्रिया गानवारि अन्दिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हरायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरिकान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केशः पद्महस्तात्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च सती पीताम्बरः शान्तापनमालीक्षमानघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वण महेश्वरि महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदैद्याद्धि च माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपे वासवानुज सरस्वती स्वर्णगभो गायत्री गोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरु स्तोत्रक्रिया स्तोत्रकार सुकुमारि सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनियोगवल्लभ जयप्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायक पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः र्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता मुरान्तक भक्तप्रिया गानवारि अन्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रुरुक्मिणी केशिमरुदन वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हवायुह नित्या सत्यव्रतो गौरी शौलि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषी केशः पद्महस्तात्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्ण वर्णानिरीश्वर सती पीताम्बरः शान्तापनमाली क्षमा न जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वविदारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धिजा माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपी वासवानुज सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता गुरु स्तोत्रक्रिया स्तोत्रकार सुकुमानि सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म भर्जित मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णु कमला शार्गङ्गी लक्ष्मी पद्मालयाच्चतुर्बाहु क्षीराद्यतनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः आर्गविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता पुरान्तक क्तप्रिया गानवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हरायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केश पद्महस्तात्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तावनमालिक्षमा नघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं सविदारण महेश्वरी महादेवो परमा विग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धि च माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपे सवानुज सरस्वती स्वर्णग भो गायत्री भोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरु स्तोत्रक्रिया क्रिया स्तोत्रकाल सुपुमानि सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनियोगवल्लभ जयप्रदा जय कल रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शार्गङ्गी लक्ष्मी पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः र्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिवेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता पुरान्तक भक्तप्रिया गानवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रुरुक्मिणी केशिमरुदन वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी नित्या सत्यव्रतो गौरी शौरी कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषितेश पद्महस्तात्त्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा निरीश्वर सती पीताम्बरः जय जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धिजा माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपि वासवानुज सरस्वती स्वर्णगभो गायत्री गोपिका प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता गुरु स्तोत्र स्तोत्रकार स्तोत्रकाल सुकुमानि सवर्णक मानि मन्दरधरो सावित्री जन्म भर्जत मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शारगम् जी लक्ष्मीर्वैकुण्ठ पद्मालयाच्चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः भार्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी च स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता भक्तप्रिया गानवारि अन्दिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी हवायुध नित्या सत्यव्रतो गौरी शौरि कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि केशः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा वर्णानिरीश्वर सती पीताम्बरः शान्तावनमालिक्षमानघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया तं स्वविदारण महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धि च माता पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपे वासवानुज सरस्वती स्वर्णग भो, गायत्री भोपिता प्रिया यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरु स्तोत्रक्रिया स्तोत्रकाल सुकुमारि सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनियोगवल्लभ जयप्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक श्रीविष्णुः कमला शारगङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायक पद्मालया चतुर्बाहु क्षीराद्धितनयाच्युत इन्दिरा पुण्डरीकाक्षारमागरुरवाहनः हार्दविशेष पर्यङ्को विशालाक्षी जनार्दन स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरेन्दुमुखी प्रभु सुन्दरी नरगद्वंसी लोकमाता पुरान्तक भक्तप्रिया गानवारि अम्बिका मधुसूदन वैष्णवी देवकी पुत्रुरुक्मिणी केशिमर्दन वरलक्ष्मी जगन्नाथ किलवाणी नित्या सत्यव्रतो गौरी शौरी कान्ता सुरेश्वर नारायणी ऋषि पद्महस्ता त्रिविक्रम माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णा वर्णा निरीश्वर सती पीताम्बरः शान्तावनमालि क्षमानघ जयप्रदापनिध्वंसी वसुधा पुरुषोत्तम राज्यप्रदाखिलाधारो माया महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रह रमा मुकुन्दः सुमुखीमुचुकुन्दवरप्रद वेदवेद्याद्धि च माता सुरूपार्केन्दुरोचन पुण्याङ्गना पुण्यपादो पावनि पुण्यकीर्तन विश्वप्रिया विश्वनाथो वा ग्रूपि वासवानुज सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री भोपिता प्रिय यज्ञरूपा यज्ञभोक्ता भोक्ता भक्ताभीष्ट गुरु स्तोत्रक्रिया क्रिया स्तोत्रकाल सवर्णक मानिनी मन्दरधरो सावित्री जन्म भर्जत मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनि योग वल्लभ जय प्रदा जय कर रक्षित्री सर्वरक्षक अष्टोत्तरशतम् नाम्नाम् लक्ष्म्याः नारायणस्य च यत्पखेत् प्रातरुक्थाय सर्वदा विजयी भवेत् इति लक्ष्मी नारायणाष्टोत्तर